नासिक मोरे में बाकरी ईद वेझो ईंदे चौपाई माल जी पिड़ी में ख़रीदारी उरूज ते आहे पर वापारियुनि सहूलियतुनि जी अणहुंजूं दाहूं कयूं आहिनि। वधीक तफ़सील धरती टीवी न्यूज़ जे रिपोर्टर सादिक सरदारी जी हिन रिपोर्ट में। मोरो ईद अल उज़हा वेझो ईंदे ई मोरो शहर अंदर माल पिड़ी सजाई वई आहे, जंहिंमें मोरो शहर समेत सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां वापारी तोड़े ख़रीदार वॾे अंग में गॾु थी ख़रीदारी करे रहिया आहिनि। इन हवाले सां धरती टीवी सां वापारियुनि ॻाल्हाईंदे चयो आहे, चइनि 5 ज़िलनि खां हिते माल अचे थो था, ठीकु आहे न भाउ। इन खां पोइ दियाद असांजो तमामु वॾो आहे, माल हींअर ॾिसो था तव्हां पिड़ी में तमामु घणो आयो आहे। पर ॻाल्हि इहा आहे त हींअर महांगाई जो दौरु आहे, माल जेको चारो वग़ैरह खाए थो उहो तमामु महांगो थी वियो आहे। हींअर उहे रेट न आहिनि या कुर्बानी जो हींअर ॾिसो आहिनि टाइम आहे, बाक़ी कुझु ॾींहं बचा आहिनि कुर्बानी में। परे खां आया तक़रीबन कचो दादू नौशारो ठारूशा साईं भिरिया तक़रीबन जेको बि एरियो आहे उनजो माल आहे, पर माल जो रेट न आहे। बसि ग़रीबत जो आहे न, ग़रीबत में माल खपाइणो आहे। अॻु में इहो न हो, अॻु में हूंदो दिलि जो शौक़ु। माशाल्लाह आज सही हले पियो, बिल्कुलु पंहिंजे हिसाब सां दौर जेको बि आहे सही खपे पियो। दौर भलो थो खपे। माल साईं हितां खां मेड़ नसीराबाद दादू ऐं अलाह तो नगीरे सीता जो वारा जो इन साइड जो जाम आयो आहे, नवाब शाह जो काज़िम ज़िले जो आहे, हेॾां जो आहे शहर जो इन साइड जो विच जो माल आहे। ख़रीदारी बिल्कुलु सही हले पई पंहिंजे हिसाब सां जेको दौर आहे। वापारियुनि जो चवणु हो त मोरो माल पिड़ी में हिकु जानवर जी पर्ची ते 3000 खां 5000 रुपया ताईं उगाड़िया वञनि था, जेॾां त माल पिड़ी अंदरि कंहिं क़िस्म जी का बि सहूलियत मौजूदु न आहे। हिननि मुतालबो कयो आहे त नोटिस वठी सहूलियतूं मुहैया कयूं वञनि। कैमरामैन तालिब कोसो सां गॾु सादिक ज़रदारी, धरती टीवी न्यूज़ मोरो।